ये तम देखण चालो है फकीरी बाणा। ये ब्रह्मा विष्णु तै बतावे स्याणा। 6 महीने तै उतर रह्या था। तुम देखण चालो ए फकीरी बाणा। 6 महीने तै उतर रह्या था। ए दुनिया रचाई भगवान ने, ए कर दी सचाई भगवान ने, ए जोड़ी मिलाई भगवान ने, या कर दी सफाई भगवान ने। भगवान ने। जोड़ी उतरो परले पार हरि गुण गाणा। ब्रह्मा विष्णु तै बतावे स्याणा। 6 महीने तै उतर रह्या था। तुम देखण चालो ए फकीरी बाणा। ब्रह्मा विष्णु तै बतावे स्याणा। उतर रह्या था। भाई संजय शर्मा जी, 100 रुपये से मान सम्मान किया, बार बार धन्यवाद, धन्यवाद। अरे भाई, ये जीभ पकड़ा है, ओठ भी पकड़ा है, संभाली इसने। भाई, ये मुंह का ताण मरे। ना, माइक की गलती थोड़ी है, तेरे होठ भी इसे हैं पकड़न जोगे, जीभ भी इसी है। देख ले, अनिल का मुंह ही साजन तो बेबे का मुंह है। बहुत पुरानी तर्ज भाई ने सुनाई है, कोशिश करेंगे। ए रै कुण वरसी मेरा बाप, साफ बतलाती। और जंगल में फल फूल तोड़ के खाती। और 24 घंटे गीत हरि के गाती। जी मेरा बाप, साफ बतलाती। और जंगल में फल फूल तोड़ के खाती। 24 घंटे गीत हरि के गाती। मक्का तू बुणू दिन रात जी, धाऊं चणू दिन रात जी, मंत्र गिणू दिन रात जी, शास्त्र सुणू दिन रात जी। दिन रात जी। ऋषि तपै लगे हजी तेरी छाती। और जंगल में फल फूल तोड़ के खाती। और 24 घंटे गीत हरि के गाती। और ऋषि मेरा बाप, साफ बतलाती। 24 घंटे गीत हरि के गाती। विनोद शर्मा जी, 100 रुपए। ए शिव जी चढ़े संसार में, ए शिव जी बढ़े संसार में, ए शिव जी कढ़े संसार में, ए शिव जी पढ़े संसार में। ओ संसार में। ये पढ़ रह्या चारों वेद भांग का खाणा, ब्रह्मा विष्णु तै बतावे स्याणा। 6 महीने तै उतर रह्या था। देखण चलो ए फकीरी बाणा, ब्रह्मा विष्णु तै बतावे स्याणा। 6 महीने तै उतर रह्या था। अरे आंखों ही आंखों में इशारा हो गया। अरे बैठ बैठ जीने का सारा हो गया। अरे आंखों ही आंखों इशारा हो गया। बैठ बैठ जीने का सारा हो गया। और बचपन गया मेरा खेल में, रहना ऋषि की गैल में, दीपक जले जणु तेल में, भोरा फिरे जणु बेल में। अरे बहन नदी का नीर तीन बहनाती, 24 घंटे गीत हरि के गाती। और जंगल में फल फूल तोड़ के और 24 घंटे गीत हरि के गाती। जंगल में फल फूल तोड़ के आती। हमारे लिए आदरणीय संजय शर्मा जी 100 रुपये और देते हैं बार बार। ए शिव जी बिन दो लगती नहीं, ए शिव जी बिन दो जगती नहीं, ए शिव जी बिन कोई शक्ति नहीं, ए शिव जी बिन कोई भक्ति नहीं, ए कोई भक्ति नहीं। क्या माया अपरंपार, पार ना पाणा। विष्णु तै बतावे स्याणा। 6 महीने तै उतर रह्या था। देखण चलो ए फकीरी बाणा, ब्रह्मा विष्णु सीने ते उतर रहा था। जब चली ठंडी हवा, उठी काली घटा, वो मुझको ले जाने, और तू मया गया। वो जब चली ठंडी हवा, वो जब उठी काली घटा, वो मुझको ले जाने, वो तू मया गया। जो मेरा जी मेरी जान, मैं हट पागल होया किस ज्ञान में, किस ध्यान में, तू एकला फिरे बियाबान में। ओ बियाबान में। अरे बोले भैया रे शेर तेरी हद छाती, 24 घंटे की हरि के गाती। और जंगल में फल फूल तोड़े। मेरा बाप साप बतलाती। और 24 घंटे की हरि के गाती। और जंगल में फल फूल तोड़ के खाती। ए जाटी मैं पार बंद था, ए जाटी मैं फरजंद था, ए जाटी मैं अकलमंद था, ए जाटी मैं लख्मी चंद था। ए लख्मी चंद था। म्हारे गुरु जी महाराज फेर कद आणा, ब्रह्मा विष्णु ते बतावे स्याणा। 6 महीने ते उतर रहा था। तम देखण चलो ए फकीरी बाणा, ब्रह्मा विष्णु ते बतावे स्याणा। 6 महीने ते उतर रहा था। राजा दुष्यंत ने बोल्या कि इस भरे जंगल में कौन गवाह बनेगा तेरा इस बात का कि तू कण्व की बेटी है? हे महाराज, आप इस नशे में पागल हो रहे हो, आपको पता नहीं, मेरे तो बहुत बड़े गवाह हैं। कौन है? कि इतना बड़ा पंचायती है मेरा तो। कौन है? क्या लिखा पंडित जी ने? क्या कहा? अपने नशे मैं चूर सूं, दुनिया तै भरपूर सूं, इस दुनिया तै दूर सूं, कण्व की बेटी जरूर सूं। जरूर सूं। वो पंडित मांगेराम मेरा पंचायती, जो गल में फल फूल तोड़ के खाती। और 24 घंटे गीत हरि के गाती। बनवारी सी मेरा बाप साफ बतलाती। 24 घंटे गीत हरि के गाती। जंगल में फल फूल तोड़ के।